शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् मणिमादिभिरावृतां मयूखैरहमित्येव विभावये भवानीं। ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीम् पीतवस्त्रां करकलितलसद्धेम पद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभयदां भक्तनम्रां भवानीम्। शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकपदं नित्यं शिकाराय नमो नमः। वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं वामे शक्तिधरं देवं वकाराय नमो नमः। यत्र यत्र स्थितो देवः सर्वव्यापी महेश्वरः यो गुरुः सर्वदेवानां यकाराय नमो नमः। ओंकारं बिन्दुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपाप हरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। एष ब्रह्मैष इन्द्र एष प्रजापतिरेते सर्वे देवा इमानि च पञ्चमहाभूतानि पृथिवी वायुराकाश आपो ज्योतिंषीत्येतानि इमानि च शूद्रमिश्राणि वा बीजानीतराणि चेतराणि चाण्डजानि च
चारुजानी च स्वेदजानी चोद्भिज्जानी चाश्वागाव पुरुषा हस्तिनो यत्किञ्चेदं प्राणि जङ्गमं च पतद्वी च यच्च स्थावरं सर्वं तत्प्रज्ञानेत्रं प्रज्ञाने प्रतिष्ठितम्। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्विता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। अग्निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूषा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे कष्टा च म इन्द्रश्च मे दाता च म इन्द्रश्च मे विष्णुश्च म इन्द्रश्च मे अश्विनौ च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षं च म इन्द्रश्च मे द्यौ च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे मूर्धा च म इन्द्रश्च मे प्रजापतिश्च म इन्द्रश्च मे। शिवज्योति सर्वकामद श्रीगिरिनिलया गिरामय सर्वमङ्गला श्रीललित शिवज्योति सर्वकामद श्रीगिरिनिलया गिरामय सर्वमङ्गला श्रीललित शिवज्योति सर्वकामद। తల్లికి సూర్యహారతి అందాలేలే చల్లని తల్లికి చంద్రహారతి రవ్వల తణుకుల తలలా జ్యోతుల కప్పుర హారతి సకల నిగమ వినుత చరణ శాశ్వత మంగళ హారతి శ్రీలలిత శివజ్యోతి సర్వకామద శ్రీగిరి నిలయా గిరామయ సర్వమంగళా శ్రీలలిత శివజ్యోతి సర్వకామద। మరొకసారి చప్పట్లు చేయండి మన చిన్నారి దేవతలకి. మరి దేవుడు దేవతలు అంటే మన మాట వినరు కదా, వాళ్ళు ఏ విషయానికి ఎలా ఉంటారో మనం అస్సలు గ్రహించలేము. హ్యూజ్ ఫోటోస్ అంటే అందరి పేరెంట్స్కి. వీళ్ళు బయలుదేరేలోగా తెలుగు స్కూల్ ప్రోగ్రామ్ పార్టిసిపెంట్స్ రెడీగా ఉండండి. నెక్స్ట్ పర్ఫార్మెన్స్కి తెలుగు స్కూల్ ప్రోగ్రామ్ పార్టిసిపెంట్స్.